अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल पापनगर ड्रामे में छा मंठार आखिरकार हाणे ॾिस बालाजी खान खां परे हलियो वेंदो। छा सिकंदर खान हाणे मंठार जो पीछो कंदो। छा मल्हार आखिरकार हाणे शेर दिल खे राज़ी करे वठंदो। दोस्तों तव्हांखे सॼी कहानी अपडेट इन नंढड़ी ऐं छोटी वीडियो में ॾियण वारा। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा थी सघे मुंहिंजे यूट्यूब चैनल मिर्जा मलिक खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को मुंहिंजो बैलेंस न करंदो काफ़ी असांजो सलाह वधंदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों अवांजो टाइम वेस्ट करण करे हलो था पंहिंजी कहानी ई अपडेट जी तरफ़। दोस्तों हाणे तव्हां ॾिसो राणी जेको आहे मंठार खे साफ़ साफ़ चई छॾियो त तूं अञा अॻिते हल। छो जो हिते रिस बालाजी खान जा मतलब त बाबा जा माण्हू हिते पहुची सघनि था। मंठार चवंदो त राणी तूंखे हाणे कंहिं ॻाल्हि जी टेंशन नाहे खणणी। छो तूं मूंसां गॾु जेसीं ताईं मां नथो मरां जेसीं ताईं तुंहिंजे वार खे बि तओ न ईंदो। बस अञा अॻिते हलूं था पोइ जेको नसीब तूं सो ॾिठो वेंदो। राणी चवंदो त हा मंठार बस तूं परेशान न थी अलाह कंदो सभु मसला हल थी वेंदा। असां तमामु जल्द जेको आहे हिकु महफ़ूज़ जॻह ते हली रहूं। मंठार चवंदो त राणी असां सभ खां पहिरीं तुंहिंजी ऐं मुंहिंजी निकाह थी वञे त उन खां बाद मां रस बालाजी खान खे अहिड़ो त सबक़ सेखारींदुसि जो दुनिया ॾिसंदी। ॿियो पर दोस्तों हाणे तव्हां ॾिसो त सिकंदर खान जेको आहे बरेल खान खे साफ़ साफ़ चई छॾियो जेसीं ताईं मां मंठार ऐं राणी खे गोरे हथ नथो कयां जेसीं ताईं मां सुख जो साह बि न खणंदुसि ऐं जेसीं ताईं रस बालाजी खान मथां हमलो बि न कंदुसि। उन जे करे सभ खां पहिरीं मां उन्हनि ॿिन्हिनि खे गोरे हथ करे ऐं उन्हनि खे क़ैद करे उन खां बाद रस बालाजी खान मथां हमलो करे ऐं रस बालाजी खान खे सोड़ करे उनखे पूरो करे छॾींदुसि। ऐं पोइ रस बालाजी खान बि इहो सम्झे त मूं उन्हनि सां दुश्मनी करे वॾी ग़लती कई। सिकंदर खान साफ़ साफ़ चई छॾींदो त मां सुख जो साह कॾहिं बि न खणंदुसि। ऐं ॿियो पर दोस्तों बरेल खान जेको आहे सिकंदर खान खे साफ़ साफ़ चई छॾींदो त पुट मां तोखे हाणे कॾहिं बि न रोकींदुसि। बसि तोखां जल्दी जेतिरो थी सघे हाणे तूं पंहिंजे मसइलनि खे पाणे मुंहुं ॾिजां ऐं तूं राणी ऐं मंठार खे गोरे हथ करे उन खां बाद मां तोसां हर हाल में गॾु आहियां। रस बालाजी खान मथां हमलो करे ऐं रस बालाजी खान खे मारे पाण ॿई जेको आहे ख़ुशी जी ज़िंदगी गुज़ारींदासीं। सिकंदर खान चवंदो त हा बाबा बस तूं परेशान न थी। बरेल खान चवंदो सिकंदर पुट मूं राणी ऐं मंठार जो मसलो जेको आहे तो ते छॾे ॾिनो। चाहे तूं उन्हनि खे हयाती ॾी या उन्हनि खे मारे छॾी इहो तुंहिंजो मसलो आहे। सिकंदर खान चवंदो बाबा तूं परेशान न थी अगरि जेकॾहिं हू मुंहिंजे रुख चढ़ी आहे ऐं मूंखे मिली आहे त मुंहिंजो फ़ैसिलो कंदुसि। ऐं ॿियो पर दोस्तों हाणे तव्हां ॾिसो मल्हार जेको आहे शेर दिल खे राज़ी कराए वठंदो। शेर दिल खे चवंदो त अगरि जेकॾहिं तूं ईअं नाराज़ थींदे त पोइ रस बालाजी खान असांजे विच में फ़ाइदो वठी वेंदो। शेर दिल चवंदो त मल्हार बस तूं परेशान न थी मां तोसां गॾु